जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मैं आप सबके अपन चैनल म स्वागत करत हौं, जोहार करत हौं। त कइसे हव संगवारी हो? आशा करत हौं आप सब एकदम स्वस्थ अउ मस्त होहा संगवारी हो। त आप मन ला तो पता हे, आज हे होली के त्योहार। त मोर जम्मो संगवारी मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई, हैप्पी होली संगवारी हो। त आज के दिन आप मन का करत हव, तेला बताहव। अउ मोर बर तो होली, दिवाली, हर एक त्योहार एक जइसे हे संगवारी हो, काबर के यहाँ ना होली मनाए, ना अउ कुछ त्योहार मनाए। तो आप मन मनाओ अच्छे से त्योहार। अउ हमन तो खैर यहाँ नहीं मनावय, तो हमन अपन अपन रंग गुलाल लगातेन, लेकिन यहाँ मिलबो भी नहीं करय संगवारी हो। तो हमन बर का होली, का दिवाली, सब एक बराबर हेवय। त आप मन मनाओ संगवारी हो होली। भगवान आप मन के जीवन म ढेर सारी खुशियाँ लाए, आप मन के हर मनोकामना पूरा करे संगवारी हो। संगवारी हो, मन तो हमरो बहुत करथे कि हमन भी होली खेलिन, मतलब हर एक त्योहार ला मनाइन अइसे। मोर लइका ओ मन ला अभी मतलब ओतना ज़्यादा त्योहार के नॉलेज नहीं है, काबर के हमन तमिलनाडु में रहिथन, त यहाँ तो त्योहार मनाए नहीं संगवारी हो, त हमन कहाँ से मनाबो, है ना? अउ जैसे भी मोर से बन पाथे, करवा चौथ, तीजा अउ तुलसी विवाह, एमन ला मैं कर लेथव संगवारी हो। तेनो यहाँ ठीक से सामान मिले नहीं, जितना ही मिलथे उतना ही में काम चला लेथव। त देखथन संगवारी हो, अब अगले साल कहाँ रहत हन, छत्तीसगढ़ म कि फिर से यहाँ, तब अच्छा से सेलिब्रेट करबो हमन हवा। अगर छत्तीसगढ़ म रहिबो त इस बार से हमू मन सब त्योहार ला मनाबो संगवारी हो। बहुत दुख होथे, लेकिन मैं काला बताऊँ अपन दुख ला संगवारी हो, काबर के लइका मन ला देखथव ना, अउ सब वहाँ से वीडियो कॉल, फोन करथे, त मोर बहुत दुख लगथे। चल, हम तो जैसे तैसे मतलब समझ जाथन, लेकिन लइका मन का समझही, है ना संगवारी हो? त एही वजह से मोर बहुत ज़्यादा दुख लगथे। त खैर छोड़व संगवारी हो, आप मन अच्छा से होली मनावव, अउ का का बनाए हा तेला महू ला कमेंट करके बताहव। अब मैं तो खैर देखत हव का बनात हव तेन, लइका मन ह कुछु कही त जरूर बनाहव संगवारी हो। का होथे, अगर हमन खेल नहीं सकन तो कुछ कुछ बना के तो खा सकथन नहीं। त आज के व्लॉग ला मैं ह आप मन ला विश करे ला, मतलब होली त्योहार के बधाई दिए ला बनाए हव संगवारी हो। त आप मन खूब एंजॉय करव, स्वस्थ रहव, मस्त रहव। त आज के वीडियो यहीं तक संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।